तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला मोर परी सीजी यूट्यूब में स्वागत हे, फिर जोहार हे और गुड मॉर्निंग। संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला मोर परी सीजी यूट्यूब में स्वागत हे, फिर जोहार हे और गुड मॉर्निंग भी संगवारी हो। सुबह टाइम हो चुके हे और सुबह होवत हे 7 ही बजे। अभी मैं उठ के बैठ के टहल के भी आ गे हों। महारावी जी के मोबाइल में मैं देखत हों अपन वीडियो। तो संगवारी हो, आप सब कैसे हो? स्वस्थ और मस्त हो संगवारी हो? तो मैं अभी चाय बनात हों, चाय चढ़ा के आए हों। बोला आगे रहूँ। बस ये संगवारी हो, चाय चढ़ा के आए हों। तो चलो चाय। संगवारी हो, चलो चाय बना के पी के मैं मिलत हों, अभी चाय बना के मिलत हों ना। तो संगवारी हो, एकरा पियत हवं मैं ह चाय। अउ मरावी जी के मोबाइल में देखत हों मैं संगवारी हो, अपन चैनल ला देखत हों मैं वीडियो ला। अउ मरावी जी गे हे क्रिकेट खेले सुबह ले, तो घर में मोबाइल रहिस त मैं सोचे अपन ला थोड़ा सा देख लिया जाए, क्योंकि अपन ला चैनल ला, वीडियो ला मोबाइल मा, मरावी जी के मोबाइल मा देखत रहेंव संगवारी हो। अउ ऐसे ही आप मन मया दुलार दो संगवारी हो, है ना। अउ ज़्यादा ज़्यादा मोर वीडियो अच्छा लगथे आप मन ला, तो ज़्यादा ज़्यादा वीडियो मन ला मोर शेयर कर दे करा संगवारी हो। तो चलो ऐसे ही आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो, अउ आगे देखो। फिर संगवारी हो, चाय पानी होए के बाद मोर एकरा भिड़ गे हों मैं ह केला अउ आलू के सब्जी बनाए बर। त मैं मेर छीलत हों संगवारी हो केला, तो आप मन देख सकत हो। मोला तो केला के सब्जी अच्छा लगथे संगवारी हो। अउ काला काला केला के सब्जी अच्छा लगथे, कमेंट करके बताहू आप मन, है ना। कतना झन मन केला सब्जी नहीं खाए ना, कतना झन मन मतलब कि एकदम अच्छा से खाथे, है ना। तो मोला तो अच्छा लगथे केला के सब्जी, केला अउ आलू के भुंजिया, मतलब कि अपन अपन अलग अलग बनाए के तरीका होथे संगवारी हो, है ना। तो मोला दो तीन प्रकार आथे बनाए के, तो मैं अभी फिलहाल भुंजिया बनात हों एकर। तो चलो अब हमन किचन में मिलबो। तो ये संगवारी हो देखो आगे है, जो भी डालना रहिस हे ओमा, है ना, फोरन वाला डाल चुके हैं, ओमा कड़ी पत्ता डाले हों, प्याज अउ मिर्ची अउ जीरा अउ ओकर बाद डालत हों संगवारी हो देखो केला अउ आलू, केला आलू बनत हे संगवारी हो आज की सब्जी में, केला आलू के भुजिया। तो संगवारी हो, मैं कुछ इस तरह से बनात हों केला आलू के भुंजिया ला। सबके अपन अपन बनाए के तरीका अलग अलग होथे ना, तो मैं ह कुछ ऐसे ही बनात हों केला आलू के सब्जी ला। तो मोला ऐसे ही अच्छा लगथे संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी संगवारी हो, तो आप मन सबसे पहले का करो, लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक लीजिए।